जोहार करत हंव, आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई पठोवत हंव। काबर कि ये परब जौन हे महाशक्ति के पूजा के पर्व हे, अउ हमर नोनी बहिनी महतारी मन महाशक्ति दुर्गा काली अउ नौ रूप ले सजे हे। हमर संस्कृति के जोरदार प्रदर्शन ये पर्व म होथे, अउ छत्तीसगढ़ अपन आनी बानी संस्कृति के सेती जाने जाथे, पहिचाने जाथे। सुआ हमर परंपरा ए। सुआ मिट्ठू ला रख के गोल से नाचे के परंपरा हे, अउ लगभग हर घर में हमर महतारी मन अपन अवइया पीढ़ी ला एकर सीख देथे, अउ हमर नोनी बहिनी मन ला बताथे कि सुआ आशीष दे के नृत्य ए। आज के दिन के, आज के शुभ दिन के बधाई जोहार पठोवत हंव, भेंट करत हंव, अउ आप सबके भीतर माँ शक्ति के नौ रूप परिलक्षित होवय। अउ जइसे कि हमन भारत गणराज्य के आनी बानी प्रदेश के संस्कृति ला नाचत गावत हन, ओइसने हमर माटी के चिन्हारी ला, हमर प्रदेश के सुआ ला, करमा ला, ददरिया ला घलो एक आयाम देवन। एकर बर जरूरी हे कि अपन अंतस ले छत्तीसगढ़ महतारी के आनी बानी के संस्कृति ला आत्मसात करन कि छत्तीसगढ़ महतारी के अलौकिक रूप काली लेके हमर बहिनी मन आही, हमर नोनी मन आही, अउ जोरदार तरीका ले पहिली छत्तीसगढ़ महतारी के वंदना करे के बाद ही हमन ये प्रस्तुति के शुरुआत करबो। आप सबो बहिनी महतारी मन ले अउ ओकर संग में आए ओकर महतारी मन ले घलो मैं निवेदन करत हंव कि ज्यादा से ज्यादा छत्तीसगढ़ महतारी के रूप म हमर बेटी मन ला सजइहा अउ देखिहा कइसे हमर संस्कृति के झंडा लहराहय। जोहार करत हंव। जय छत्तीसगढ़ महतारी।